स्त्री कमाल हो। चंदेरी के सरकटा से बचावे खातिर राजकुमार राव और श्रद्धा फिर से लौट टलवा लो। मनोरंजन के पक्की गारंटी बात। भाई लोग और उनकर बहन लोग कैसन पानी आप सब। स्त्री फिल्म 6 साल पहले 2018 में रिलीज भइल रहे। 25 करोड़ के मामूली बजट वाली फिल्म 150 करोड़ से भी ज्यादा के कारोबार कैले रहल। ये फिल्म के निर्देशक अमर कौशिक कैले रहलन। फिल्म में राजकुमार राव, श्रद्धा कपूर, अभिषेक बनर्जी, अपार शक्ति खुराना, पंकज त्रिपाठी भैया नजर आयल रहले। अब साल 2024 बा, स्त्री 2 फिर से लौट आयल बा। उहे डायरेक्टर, उहे स्टार कास्ट आ एगो ऐसन कैरेक्टर के साथे जेकरा से चंदेरी में दहशत फैलल बा। हाँ सही सुननी आप लोग, स्त्री के जाए के बाद अब चंदेरी में सरकटा आ गइल बा। जैसन स्त्री मर्द लोगन के उठा ले जात रहे, वैसने सरकटा के निशाना चंदेरी के लइकिनियन पर बा। अब चंदेरी में कौनो दिक्कत आई या ओकरा से निपटे खातिर विकी एंड कंपनी ना आई, ऐसन कैसन हो सकेला भाई लोग, जौना में पंकज त्रिपाठी भी शामिल बड़े। बाकी सरकटा से निपटे के जिम्मेदारी श्रद्धा कपूर, राजकुमार राव और उनकर दोस्तन के बा। ये बार के लड़ाई में श्रद्धा कपूर अपन अतीत, भविष्य, वर्तमान सब बता के जाताड़ी। वरुण धवन वाला उ भेड़िया के यही यूनिवर्स से जुड़ गइल बाने। बाकी फिल्म के असल आकर्षक तक केहू और बा जेकर नाम बा अक्षय कुमार। ये किरदार का बा ये रउआ फिल्म के ही बुझी तो निक बा। कलाकार में से 100 में 100 नंबर पावे वाली पिछली फिल्म जैसन एजू बस एगो कलाकार बाड़ी आ ऊ बाड़ी श्रद्धा कपूर। हिंदी सिनेमा के सियासत के निशाना बनल श्रद्धा कपूर जे अपने दम पर बड़का पर्दा पर जे मुकाम बनौली, ओकरा के कहानी फेर कबो बतावल जाई। इतना बुझल जरूरी बा कि फिल्म स्त्री में श्रद्धा कपूर जे सिलसिला हिंदी सिनेमा में शुरू कैली उ अभी रुकल नहीं खे। स्त्री 2 में उनकर तिलिस्म और बढ़ गइल बा। आ ई के करिश्मा कहीं या उनकर शख्सियत के जादू कि उनकर सीधा साधा छवि के आगे तमन्ना मिल्क भाटिया के रूप रंग भी फीका लगे लगल बा। फिल्म पहले दिने अपन बजट से आधा से अधिक हिस्सा निकाल लेले बा। फिल्म पहला 50 करोड़ से भी अधिक के कमाई कैले बा। कमाई के बात करी तो शुरुआती आंकड़ा के अनुसार स्त्री 2 गुरुवार के ओपनिंग के दिने ही 45.55 करोड़ रुपए के कमाई कैले बा। आज स्वतंत्रता दिवस के मौके पर कई फिल्म रिलीज भइल बा। बावजूदा स्त्री 2 सबसे फिल्म के मुकाबले सबसे बड़ा ओपनिंग पहले बा। स्त्री 2 के शुरुआत ओहजू से होला जहां स्त्री के अंत भइल रहे। चंदेरी में विक्की, राजकुमार राव, बिट्टू, अपार शक्ति खुराना और रुद्र भैया, पंकज त्रिपाठी बाकी गांव वाला के साथ रह रहल बाड़न। आज यहाँ स्त्री के चर्चा हो रहल बा, लेकिन लोग अब ओकरा डर में ना जी रहल बाने, बल्कि मेला में ओकर गाथा सुनाए जा रहल बा आ नाटक कइल जा रहल बा। बच्चे स्त्री के नाम लेके खेलत बा आ उ एक दूसरा से डरावत बा। वहां दूसरा तरफ जंगल में एगो विस्फोट के बाद कोई एक तरह से आग जौन फिर से यहाँ रहे वाला लोग के जीना मुहाल करे के वाला बा। आगे के आप सबके मजा ना खराब करब और आप जाके के मूवी सिनेमा घर में देखी। ई मजेदार बा, एमे बहुत बढ़िया डरावना सीन बा। आप फ्रेंचाइजी खातिर एक कदम आगे बा। जैसन हॉलीवुड में एमसीयू मार्वल सिनेमैटिक यूनिवर्स के दावा करता, वैसने हमनी की भारत में एसयू अर्थात स्त्री सिनेमैटिक यूनिवर्स के भी बहुत संभावना बा। पुरुष कलाकार में राजकुमार राव के करियर के आखिरी फिल्म हिट स्त्री रहल बा। अब स्त्री 2 में उनकर एगो नया जीवन दान पौले बने। विक्की प्लीज भाई साहब कमाल एकदम। अपार शक्ति के काम वेब सीरीज जुबली के बाद और निखर गई बा। अभिषेक बनर्जी के फिल्म वेदा में जौन दर्शक पूरी तरह से नकार दिले रहले, उहे जना के किरदार में एहिजा खूब ताली लुटत बाड़न। अरे काट लिया रे दैया, ऐसन कहे के सुनब ते पिक्चर में देखे के मिली आपके। आ पंकज त्रिपाठी भैया उनकर तो बस नामे काफी बा। उंगली हिला के गर्दन हिला के अभिनय करे के जे अंदाज बा, वो फिल्म दर फिल्म बढ़त जात बा। आज तक
समा पे परवाना मरती थी, लेकिन आज से परवाने पर समा शहीद होने वाली है। ऐसन कहानी के साथ और जौन गाना शुरू होता, जौन बोल्ड लुक बा तमन्ना भाटिया के, मजा आ जाए आपके। अतुल श्रीवास्तव और राजकुमार राव के बीच बाप बेटा के हुए फिर एडल्ट मोड में चल जाता। फिल्म में एक दू जगह द्विअर्थीय संवाद और भी बाड़न, बाकी इस सबके समझ में आवे ई जरूरी नहीं थे। फिल्म मस्त बा। आजादी के सालगिरह से लेकर रक्षाबंधन तक के छुट्टी या त्योहार के मौका मिलत, टिकट मिले तो जाई और देख के आई। स्त्री 2 के वर्डिक्स के बात करी तो फिल्म स्त्री के फैंस खातिर एकदम परफेक्ट बा। जे लोग हॉरर कॉमेडी के शौकीन बा उ लोग के भी फिल्म बहुत पसंद आई। राजकुमार राव, श्रद्धा कपूर, पंकज त्रिपाठी के फैन भी ये फिल्म के जरूर पसंद करें। फिल्म के कुछ सीन अब बात अटपटी लाग सकेला, लेकिन हॉरर कॉमेडी के नाम पर एकरा के नजरअंदाज कइल जा सकेला। ये स्त्री है। स्त्री 2 के पूरा मजा तबे जा सकेला जब आप एकरा के दिमाग की जगह दिल से देखब। और हाँ, एक और क्लाइमेक्स बा लास्ट में भाई लोग कि श्रद्धा कपूर और वरुण धवन के एक साथ वाला जो गाना बा वो पार्ट 3 रिलीज के फिर से आगे बढ़ा देले बा। एक क्लाइमेक्स के आप न भूलम और लास्ट तक जरूर देखम, ई गाना जरूर आई। तो आप सबके हमार रिव्यू कैसन लागल है? अच्छा लागल तो लाइक कमेंट शेयर कर दी। फिर मिलल जाई। प्रणाम।